मुकेश भैया हमार बात सुनो तारा खातिर स्पेशल कहत आउ के कोर खातिर कहती ना गोइनी आगना में जाते जाते देखनी के सामने ही ससुर जी बैठल बने कुर्सी पर एगो 500 निकलनी उनकर गोड़ पर धके गोड़ लागले अबू का कहले कोहू में एगो आउ 500 फेट के आ 1000 हमारा के दे देले जब 1000 देले तो कहनी कि अरे आता ना तो पैसा कोनो बैंको ना दी सूद बुझाता कि काम बन जाई आगे बढ़नी तो सास बैठल रहली उनकरा के देखनी कि रब 500 देनी तो 1000 मिलल बढ़ा के देखी का होला 1000 द के गोड़ लगनी तो लुकले वहां के दुगो 500 मिला के 2000 अब मन खुश होइल आउ मन बनल कहनी कि बुझाता कि नाच बजा के पैसा अगन में कहां निकल जाई राज एक मिनट नाच बजे के पैसा लागत कि अगन में निकल जाई अब गनी तो एगो आर्मी में हमार साला बने उनका का सोचनी के मोट दी मोट 5000 रुपया उनकर गोड़ पर धके गोड़ लगनी कि ना वो 5000 मिला कर 10000 अब ना लो अब हम कहनी कि टाइम पास कइला से फायदा बा ना रह एक बार काम अपन साथा लगा दी 15-20 मिला के हमारे बगली में रुपया रहे सोचनी कि गोड़ लागली 20,000 से कि 40,000 आई दोनों ब्याज के विदाई हो जाई अब गोइनिया सोरहज एकदम जाने कि पर्दा तक खड़ा रही छलकत अब 20,000 रुपया उनकर गोड़ पर धके लगनी कि ना ए भैया वो 20,000 लेके आया अपन सुधा मिल्क पार्लर में डाल ले ली आया अब हम खड़ा होके तकत नहीं कि 40,000 कब आवेला बैंक में जाए तब न मिली अब हम भेड़ा में पड़ल बानी कि 40,000 कब आवेला मैं बारात के गाड़ी खुल गइल विदाई हो गइल बारातों के हम दुआरी तक खड़ा बनी तो लुकले गो वही गौवा के बूढ़ावत रहल कि हे बबुआ हम देखो तनी तहरा सुबह सुबह मुंह सुखाइल बा का बात बा कहनी कि हे बाबा हमरा साथे राते घटना घट गइल बा तो कहले कि घटना ना हो हमारा गांव के नियम कि 5,000 तले देब तो मिल जाला 5,000 से जहां आगा बढ़ के देल तो हमारा गांव के बैल मर जाले पिया परदेसी आगावाना करा राम 2 3 4 5 पिया परदेसी आगावाना करा लो झूला में मानत हो झूला में मानत हो झूला में मानत जो बना भाई के घर को सब लोग सदा ही झूला में आवो